तो मैं जब अपन यहाँ से चलथों ना, हाँ। तो देखों एक ठो कुरिया छोट सी। हाँ। तो कुरिया ला देख के मैं हा जोड़ डारेंव गाना ला। हाँ। का जोड़ेंव? नाना सी कुरिया के नाना सी दुरा, भितरी कोंटा म बजे तमुरा रे। सुन ले ओ नान बाई, सुन ले ओ बड़े बाई, भितरी कोंटा म बजे तमुरा रे। भैया गदी रे, गाय के पलटा भैंसा ले ले राम। पान खाबो तो जलसा खैरा नइया यार, तैहा आते जाते अकेले परान। मया वाले होते बैठे ला आते रे। पहले तो मैं 20 साल तक ईंटा मिस्त्री आना करे हूँ, जी। राज मिस्त्री के नाम से जाने जाता हूँ। हाँ। जानत हूँ मैं दवाई वो सारी लगा दी हूँ ना, जानत हूँ मैं दवाई वो सारी लगा दी हूँ ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर और आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल मनोहर पटेल। तो संगवारी हो, आप मन ला पता है कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से लगातार हमर छत्तीसगढ़ी जो लोक कलाकार है, छत्तीसगढ़ी गाना लेके आथे, लोक कलाकार है, एमन ला अपन चैनल के माध्यम से आप मन के बीच में लेके आथन। तो आज हमर बीच में हवय प्रेमलाल सारेवान जी, जेखर मन के आप मन छत्तीसगढ़ी गाना ला सुने होहव, भितरी कोंटा म बजे तमूरा, गवैया गादी, बहुत ही धूम मचाथे। तो एखर मन के जतेक भी गाना है आप मन के बीच में कैसे लाइन है, पूरा एखर मन से गोठ बात करबो। तो बहुत बहुत स्वागत है प्रेमलाल सारेवान जी आप मन के हमर यूट्यूब चैनल में। आपका भी मेरे तरफ से स्वागत है और जय जोहार है। तो सारेवान जी, अभी हमन मन के तो गोठ बात के सिलसिला ह सरलघा अभी आगू चलते रही। ओखर से पहले हमन ह चाहबो कि हमर दर्शक मन ला एक सुग्घर गीत से हमर कार्यक्रम के शुरुआत ला करे रहितेव। अब दर्शक मन के लिए मोर तरफ से पहले मोर गीत गवैया गादी है। हाँ। तो गवैया गादी ला मैं दर्शक ला सुनात हूँ। जी, बिल्कुल। गवैया गादी रे, गाय के पलटा भैंसा ले ले राम। पान खाबो तो जलसा खैरा नइया यार, तैहा आते जाते अकेले परान। मया वाले होते बैठे ला आते रे, सुरता वाले होते घूमे ला आते रे। तो यही गीत ला मैं पहली बनायो और एखर बाद जब रिकॉर्ड करेंव तो जनता ह बहुत खुश होइस, त महू ला खुश लगिस। जी, बहुत ही आप मन के गाना ह सुग्घर ददरिया रहिस हे, जेन ला लोगन मन काफी ज्यादा पसंद करिस, बहुत ही चर्चित रहिस हे आप मन के ये गीत ह। जी। तो सारेवान जी, सबसे पहले हमर दर्शक मन ला बता रहितेव कि आप मन ह कहाँ के रहने वाला हो और आप मन के जन्मभूमि कहाँ है, हमर सब दर्शक मन ला बता रहितेव। तो दर्शक मन ला मैं बतावत हूँ, मोर जन्मभूमि है ग्राम कस्तूरी जलंगा टोला और मोर थाना है तहसील पुष्पराजगढ़, थाना राजिमग्राम, जिला अनूपपुर। जी। यहीं के रहइया हूँ मैं। जी। तो आप मन ह मध्य प्रदेश से रहते हुए भी हमर छत्तीसगढ़ी बोली ला अउ जेन भाखा है छत्तीसगढ़ी म गाना निकाले, बहुत ही हमन ला खुशी होथे आप मन के गीत ला भी सुन के। तो प्रेमलाल सारेवान जी, हमर दर्शक मन ला आप मन बतातेव कि आप मन ह ये लोक कला मन से कैसे जुड़े, ये संगीत के जेन फील्ड है एमा आप मन ह कैसे रुझान लेव, कैसे आप मन के ये तरफ रुझान होइस, कहाँ से आप मन प्रेरणा लेव, कैसे क्षेत्र म आप मन ह गायन के क्षेत्र म आगे बढ़ेव? जी, मैं ह ना, जब छत्तीसगढ़ के कार्यक्रम आने लगे, संजीवन टांडिया हो गया और दिलीप लहरिया हो गया, हमारे इधर बहुत कार्यक्रम देते थे पहले, तो उन्हीं को देख के मैं भी इस सोच को रखा कि मैं भी कुछ गायक बन जाऊं। तो सोच के गाना बनाना शुरू किया। पहले मैं अपना गाना गवैया गादी शुरू किया, इसके बाद दमहेड़ी बाजार के साड़ी, इसके बाद मैं तो गंवई गांव के प्रेमलाल नाव के जलंगा टोला के मैं रहने वाला, ये गाना को मैं अपना रखा और कई जगह लोकल प्रोग्राम में गाने लगे। तो इस गीतों को हमारे क्षेत्र के जितने जनता थे वो पसंद करने लगे, तो मैं इसको फिर रिकॉर्ड करने का मैं तैयारी बनाया। तो रिकॉर्ड बना के तैयारी किया, फिर रिकॉर्ड में जब एल्बम आया तो हर जनताओं को काफ़ी पसंद हुआ। फिर मेरा कार्यक्रम लगना शुरू हो गया, तो मैंने बहुत खुश हुआ। तो आप मन वो कौन सा समय रहिस हे जब आप मन हा अपन पहला गाना के रिकॉर्डिंग करवाए, कौन सा सन चलत रहिस हे, हमर दर्शक मन ला बताते। और आप मन के पहला गाना कौन सा रहिस हवय? पहला मेरा रिकॉर्डिंग 2004 में हुआ, पहला रिकॉर्डिंग। फिर 2005 में दूसरा हुआ, फिर 6 तक मैंने रिकॉर्ड नहीं किया, फिर सातवाँ में मेरा कार्यक्रम शुरू हो गया। यही जनवरी से, 7 जनवरी को मेरा कार्यक्रम शुरू हो गया। फिर कार्यक्रम देना शुरू किए, फिर तीसरा रिकॉर्ड फिर मैं 2008 में किया। तो आप मन के पहला रिकॉर्डिंग कौन सा गाना के रहिस हे, वो कौन सा स्टूडियो में, कहाँ आप मन ह रिकॉर्डिंग कराए रहे? मेरा पहला गाना शुरू में मेरे दिल में अच्छी बसा, मैं तो गंवई गांव के, प्रेमलाल नाव के। इस गाना को मैंने शुरू में कहाँ, जबलपुर एवीएम स्टूडियो में मैंने इसको रिकॉर्ड किया था। जी, तो आप मन के ये गाना है, हमर दर्शक मन ला सुना रहिते, आप मन के जो पहला गाना रहिस हे ला। ये पहला गाना ला मैं सुना देता हूँ। ए हो ला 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 ला, हे, मैं तो गंवई गांव के, प्रेमलाल नाव के, धरे हों नथनी अउ बाला। जलंगा टोला के मैं रहने वाला। धरों खिनवा बारी वो, बेचों सबके दुआरी वो। धरों खिनवा बारी वो, बेचों सबके दुआरी वो, धरे हों नौ रंग बाला। बहुत ही बढ़िया आप मन के पहला गाना रहिस हे। और जब आप मन के पहला गीत आइस त पब्लिक मन के, वो जनता मन के कैसे आप मन ला मया दुलार मिलत रहिस, का कहत रहिन हे सब आप? बहुत काफ़ी मया दुलार अपने पुष्पराजगढ़ के जनता पहले सुन के बहुत खुश हुए मेरे गीत में। हर बाजारों में, हर खोरी में देख देख के आदमी हंसने लगे, देखने लगे कि ये बहुत सुंदर गीत गाया। मेरे को बहुत खुश लगा अपने पुष्पराजगढ़ की जनताओं के ऊपर। और अभी जो बहुत दूर तक जो मेरा कैसेट गया, गीत गया, तो हर खोली में मेरा गीत बज रहा है, मेरे को बहुत आनंद है जी। तो अभी तक के आप मन के टोटल कितना एल्बम, कितना गाना के रिकॉर्डिंग हो चुके हवय? अभी तक मेरा नौवां एल्बम बन चुका है और मैं नौवां एल्बम, आज मैं करीब 16 साल हो गया प्रोग्राम देते इन्हीं नौवां एल्बम के पीछे, और कहीं पे प्रोग्राम का दखिल नहीं आया। बहुत सुंदर प्रोग्राम चल रहा है। तो प्रेमलाल जी, आप मन के प्रोग्राम के बात करें तो आप मन के गीत आए के कतेक दिन के बाद आप मन ला प्रोग्राम के लिए आपके ऑफर आए लगिस, अउ कब से फिर आप मन ह प्रोग्राम चालू करे हो? आप मन के पहला प्रोग्राम कैसे रहिस, अउ जब पहला प्रोग्राम दे तो आप मन ह कैसे सब पब्लिक के सामने म प्रोग्राम दे, तो आप मन ला कोई प्रकार के दिक्कत के, काहे के पहली बार सबके सामने म कुछ भी चीज प्रस्तुत करबे तो बहुत सारा दिक्कत होथे, तो आप ला भी सामना करना पड़िस, तो हमर दर्शक मन ला बता रहिते एकर बारे में। जी, मेरा प्रोग्राम 2007 में अपने पुष्पराजगढ़ के अंदर जैतहरी गांव है, उसको टिठी जैतहरी कहते हैं, वहाँ पे मेरा शुरुआत में टिकट प्रोग्राम लगा था। तो वहाँ टिकट प्रोग्राम में इतनी भीड़ हुई कि पूरे शहडोल, पूरे आधा डिंडौरी और गाड़ासरई, करंजिया, पूरे खोल वहाँ जुड़ा। भारी पब्लिक हुआ मेरे को देखने के लिए। मैं खुश हुआ, इतनी टिकट कटा कि हद से ज़्यादा। फिर दूसरा प्रोग्राम मेरा बोंदर में लगा, तीसरा मान ले 8 तारीख को बोंदर में लग गया, 11 तारीख को अपने खैरदा में गांव में लग गया। फिर इसके बाद फिर लगातार चलने लगे मेरा कार्यक्रम। मैं बहुत खुश हुआ, बहुत कार्यक्रम चलने लगे। तो प्रेमलाल जी, आप मन साल में कितना प्रोग्राम दे लेथो हा पूरा? पहले मैं, अभी 2 साल करीब हुआ है, 50-60 तक देता हूँ। नहीं, पहले तो 80-90, 80-90 देता था साल में। हाँ, छोटे बड़े कार्यक्रम मिला के, बरहों हो गया, कहीं पे दसगात्रों में भी कार्यक्रम ले जाते हैं, फंक्शन कार्यक्रम भी बहुत लगते हैं जी। आज तक मैं कार्यक्रम 16 साल में करीब नहीं 1500-1600 स्टेज जी, टोटल। टोटल दे के बैठ गया हूँ। तो प्रेमलाल जी, जैसे कि आप मन ह ये क्षेत्र में आगे आए, तो पहली से ही आप मन के परिवार में कोई अउ कलाकार रहिस हे कि आप ही मन ह पहली कलाकार आवा? नहीं, वैसे लोकल कलाकार बहुत रहिन, पर हमारे यहाँ जो है सिंगर नहीं बने रहिन। हाँ, बाद में फिर जैसे सिंगर के लिए कोशिश किए, तो पहले पुष्पराजगढ़ में सिंगर मैं हीच बनों। और बाकी नहीं रहिन हे। वैसे तो गाए रहिन हे, बहुत झन रिकॉर्ड करे रहिन हे, पर नहीं बन पा रहिन हे। जैसे गाइन पर वो गीत नहीं चलिस, तो बेचारे रुक गइन। गीत जब मोर चले लागिस ना, तो अभी के डेट में बहुत सिंगर हो गए। तो आप मन के गाना रहिस हे गवैया गादी करके। जी। तो आप मन बता रहे थे कि ये गाना काबर के खूब ज्यादा चलिस हे, वो अभी भी चलत हे, दर्शक मन काफी ज्यादा एला पसंद करिन हवय। जी। तो आप मन बता रहे थे कि ये गाना ला कैसे आप मन हा रचना करे, आप मन का लेके गीत में आप मन हा आए रहे हो, थोड़ा हमर दर्शक मन के बीच में एखर बारे में बता रहे थे। ये गवैया गादी ला मैं ना, जब मोर बाई गावे करमा में, तो होई गे ओतने ला सुनंव मैं, तो फिर एखर सिंगार करके फिर मैं रिकॉर्ड करंव, तो अच्छा चलने लगे। हमार बाई के गीत है पहली में। अच्छा। हाँ। तो आप मन हा जितना भी आप मन के गीत है, वो सभी गीत के आपे मन रचना करथव? जी, पूरे गीत जो नौ एल्बम जो मैं अभी बनाए हूँ ना, तो मैं ही रचना करे हूँ एला। दूसर कोनो के मैं किसी के रचना नहीं गाए करूँ। तो आप मन के अभी एक सुपरहिट गीत चलत हे, भीतरी कोंटा म बजे तमूरा, जेन ला पूरे छत्तीसगढ़, मध्य प्रदेश जम्मो दर्शक मन पसंद करत हवय। काफी ज्यादा ही अभी ट्रेंडिंग में हवय आप मन के ये गाना हा। तो बता रहे थे कि ये गाना ला आप मन हा कैसे रचना करे हो, कब लॉन्च करे रहे, एखर बारे में बता रहे थे। ये ला मैं अपने से ही बनाए रहूँ गीत ला। ये कहीं नहीं सुन रहा हूँ एला, लेकिन अपने से बनाया हूँ। और येला पेंड्रा म्यूजिक में मैं रिकॉर्ड करे हूँ। तो ऐसे मैं जाते जात इसको रास्ता ही में सोच के बना रहा हूँ। अच्छा। हाँ, रास्ते में सोच रहा हूँ एला। कुछ ये नहीं कि पहले बना के। अच्छा। रास्ते में सोच के और गा दिया, फिर सुनो, बहुत सुंदर आए लगिस हे। ये तो बहुत दौड़न लगिस, अचंभो हो गया भाई मैं अपने तरफ से। मैं कहूँ, देखो, भीतरी कोंटा में बाजे तमूरा ये। तो हमर दर्शक मन ला आप मन के ये गीत ला गा के सुना रहे थे, भीतरी कोंटा में, जेन ज्यादा ही दर्शक मन काफी ज्यादा पसंद करत हे आप मन के गीत ला। जी, सुना दिहूँ। तो मैं जब अपन यहाँ से चलथों ना, तो देखो एक ठो कुरिया छोट सी। तो कुरिया ला देख के मैं हा जोड़ डारे हूँ गाना ला। का जोड़े हूँ? नाना सी कुरिया के नाना सी दुरा, भीतरी कोंटा म बजे तमुरा रे। सुन ले ओ नान बाई, सुन ले ओ बड़े बाई, भीतरी कोंटा म बजे तमुरा रे। काफी ही ज्यादा आप मन के गीत ला लोगन मन पसंद करिन हे, तो बहुत ही अच्छा आप मन ला भी एखर बदौलत मया दुलार मिलिस दर्शक मन के। जी। तो प्रेमलाल जी, एक गीत के बहुत सारा लोग हवे, मन ह दो अर्थी निकालत हे, तो आप मन हमर दर्शक मन ला एखर स्पष्टता कर देते कि ये गाना के डबल मीनिंग ना निकाले, ऐसे करके तो थोड़ा हमर दर्शक मन ला एखर बारे में बताए रहिते हो। अब एखर अर्थ के बारे में महू ला मालूम नहीं है जी। कि एखर कैसा अर्थ है। बात रह गया, अर्थ निकालेंगे तो हर गाने का अर्थ निकलेगा। अब इसका भी निकालेंगे तो इसका अर्थ तो है ही नहीं है। अर्थ वो है, आदमी के अंदर में जो आ जाता है गाना ना, तो अर्थ वही है। अब अपने आप में सोच के मैं गाया हूँ, अब इसका अर्थ तो ढूंढेच नहीं, तो अब एखर अर्थ मैं कैसे निकाल दूँ भाई? तो अभी तक आप मन जितना भी गाना गात हव, आप मन के साथ कौन कौन सा लेडीज सिंगर है, जेकर मन से आप मन ह गाना गाए हव? जी, पहली लेडीज सिंगर जो मैं गीत गवाए, तो अपने ही क्षेत्र का है, मुन्नी मंडावी करके, मोहंदी गांव का है। और ओखर ससुराल मोर ससुराल के बगले में है। मान ले ओखर ससुराल पड़ोस है और मेरा ससुराल भी एक ही गांव में, डाकिया टोला में। मुन्नी मंडावी दो कैसेट में गवाया, गवैया गादी हो गया और मैं तो गंवई गांव के, इसमें मुन्नी मंडावी गाए। फिर तीसरा एल्बम में आ गई, फिर बेलगहना के बगल में सोढ़ा गांव है। अच्छा। तो सोढ़ा गांव से दीपा बघेल, उस समय मोंगरे लिखते, अभी मोंगरे लिखते हैं ना, दीपा बघेल करके आई, तो उसको मैं तीसरा कैसेट गवाया। फिर पूरे 16 साल तक वही कार्यक्रम में रहती है। तो प्रेमलाल जी, आप मन के शिक्षा दीक्षा के बात करें, त आप मन के पढ़ाई शिक्षा दीक्षा कहाँ तक के आप मन करे? अरे, मैं ज़्यादा दूर नहीं पढ़े हूँ, पाँचवीं तक पढ़े हूँ। अच्छा। हाँ। और जैसे कि आप मन के एक अउ गाना आए रहिस हे, दम्हेड़ी बाजार के साड़ी करके, तो एकर बारे में हमर दर्शक मन ला बता रहिते, काबर कि ये गाना म खूब आप मन ला मया दुलार मिलिस, काफी ही चर्चित रहिस हे गाना ह, तो हमर दर्शक मन ला बताते हो, जी, कैसे जी। ये गाना के आप मन ह रचना करे? जी, ये पहले दूसरा कैसेट का गाना है। अच्छा। तो दम्हेड़ी बाजार के साड़ी, ए दम्हेड़ी बाजार के साड़ी, लेहूँ लीला सहर के साया, बेनी बारी सड़क के झुलना, चल के गोगा गिरारी, दम्हेरी कोइलारी, बिलासपुर दुआरी के बीच, सारी ला नींद आगे रे। ये मोर जौरिहा ला चीन डारेंव गा। ये गाना ला मैं सारी भांटो के मया के अंदाज से बनाए रहूँ। अच्छा। हाँ। नहीं, बहुत ही बढ़िया रहिस आप मन के ये गाना, अभी भी काफी चर्चित है, लोगन मन बहुत ही ज्यादा ये गाना ला पसंद करत हवय। जी। तो प्रेमलाल जी, आप मन के घर परिवार की बात करें तो आप मन के घर में कौन कौन है, आप मन बता रहिते हमर मन के दर्शक ला। जी, मोर घर में मोर बाई अभी खामोश है, अच्छी है। हाँ। और दो लड़का है। हाँ। बड़े वाले लड़का का बिंदेश्वर कुमार सारीवान है, छोटा वाला का रावेंद्र कुमार सारीवान, जिसको प्रोग्राम में अभी एकदम से कान्हा के नाम से जाने जाते हैं। और मेरे बिटिया रही बड़े वाली, तो पिछले वर्ष शादी दे दिया हूँ उसको मंडला जिले में। जी। तो प्रेमलाल जी, जैसे कि आप मन अपन गाना के रचना करथा, तो विशेष लेके आप मन हा कौन सा विधा से आप मन गाना के रचना करके आप मन हा चलथा? ये गाना रचना करे ला होइस त मोला खेत खनिहाल में ज्यादा आथे। हाँ। खेते खनिहाल में गाना आए करथे। जी। तो आप मन के विशेष करके गाना ददरिया अउ कर्मा ही रहिथे। जी, जी। तो प्रेमलाल सारीवान जी, जैसे कि आप मन ह काफी ही टाइम से लोक कला मंच से जुड़े हो, काफी टाइम से ही आप मन ह गायन करत हो, हाँ। तो आप मन ला बहुत सारा अनुभव हो चुके हे। तो अभी का है कि हमार नवा नवा युवा जो गायक है, युवा कलाकार है, जो ये फील्ड में आना चाहत हवय, तो काफी ही आपसे प्रेरणा लेना चाहत है, तो आप मन ह बताते हो कि ये फील्ड में आए बर इसे कुछ मूल मंत्र होही, कौन सा बात ला ध्यान रख के आगू बढ़े जाए कि एक सफल कलाकार बन सके? तो हमर दर्शक मन ला, जो नवा कलाकार है, जो अभी सीखत है, इनखर मन के लिए आप मन ह दो शब्द बताए रहिते हो। नवा कलाकार जैसे आके मिलही, है ना, कि भैया ये ला ऐसे करना है, महू ला गीत गाना है, तो ओला मैं जरूर सहारा बता सकता हूँ, है ना। अपने तरफ से जो भी बनेगा, उसके गीत जो बना के अगर दिखाएगा मेरे को, तो मैं जरूर ओला सुधार करवाहूँ। जी। तो प्रेमलाल सारीवान जी, आप मन ह गायन के अलावा, कलाकारी के अलावा आप मन ह अउ का का करथव, जैसे कि अपन नॉर्मल लाइफ हवय एमा? होइगे, खेती किसानी है, जी। अपने घर के धंधा है। पहले तो मैं 20 साल तक ईंटा मिस्त्री आना करे हूँ, जी। राज मिस्त्री के नाम से जाने जाता हूँ। हाँ। हाँ। तो जैसे कि आप मन ह काफी ही टाइम से लोक कला मंच से जुड़े हवा, तो काफी जगह आप मन ह प्रोग्राम देवत हव, तो अभी तक आप मन ला कहाँ-कहाँ प्रोग्राम दे के मौका मिलिस, कहाँ-कहाँ तक आप मन अपन प्रस्तुति दे हवा? ओला मैं भूल गए होगा, पता नहीं। आज 16 साल हो गए। अब साल में देखो 80, 90, 50, 60 कार्यक्रम देथों, तब बिसरा जाते हैं पूरे गांव कि कहाँ कहाँ दे हों। पर कई जगह इतनी प्रेम मिला है, वो भर भूल नहीं जाए, मान ले सुरता में रहे करता है। बड़े बड़े प्रोग्राम। हाँ, अभी बालाघाट जिले में अभी मैं आठ ठे कार्यक्रम दिए हूँ अभी दिसंबर के बीच में, अभी ही इसी वर्ष। और पहले के भुलाए गए, सब रास्ता भुलाए गए, कहाँ कहाँ दिए हैं, कोई खंड नहीं, कौन सी राज में गए हैं, वो राज का कोनो पता ही नहीं, रास्ता भी भूल हो गइस। हाँ। तो जैसे कि आप मन के गाना काफी चर्चित हे और लोगन मन ह पसंद करथे, तो आप मन ह कहीं भी जाथव तो आप ला पहचानथे, त पब्लिक मन के कैसे आप मन ला मया दुलार मिलथे, कैसे पब्लिक मन के रिएक्शन रहिथे आप मन ला देख के? अब जब मैं जाथों, पहुँचथों ना वो कार्यक्रम स्थल में, तो वहाँ जनता जैसे गाड़ी ले मैं नहीं उतर पाऊँ, तो गाड़ी ला घेर लेथे देखे ला कई जगह। और कई जगह सुनसान में पहुँच जाथों पहले, तो नहीं देख पाए, फिर वही स्टेज में देखते हैं। फिर देखे के लायक कहीं मेकअप में बैठी तो कहीं जहाँ खाना खाएंगे वहाँ बैठी जनता, पर पहले पहुँच गए तो घुस गए, इसके बाद फिर जब स्टेज में निकलूँ वही टाइम में देखते हैं। तो जैसे कि आप मन ह प्रोग्राम देथव, ओ दौरान दर्शक मन के सबसे ज्यादा कौन सा गाना के मांग रहिथे कि आप मन ह एल गाओ, इसे करके सबसे ज्यादा डिमांड कौन सा गाना के करथे आपके बीच में? 10 साल तक तो ये गवैया गा दी तबाह किया मोला। अच्छा। एक स्टेज में रात भर में कई बार गवैया गा दी ला। और अभी तो ये भीतरी कोंटा तापे हे। एहू तंग आए हे। एक जगह तो मैं 25 बार गिन गिन के गाया हूँ रात भर में। पूरा यही गाना? यही गाना, इसी को गाओ, हम इसी को सुनेंगे, पूरे जनता। तो जैसे कि आप मन ह प्रोग्राम दे बर जाथा, तो आप मन के टीम म आप मन के कतेक झन के सहयोगी साथी रहिथे, कितना झन रहिथे जब प्रोग्राम दे ल जाथा आप मन ह तो? जी, अब मोर प्रोग्राम में मोर एलांसर है, जी। तो बुआ के लड़का है रतिराम करायत, और तबला में आ जाथे करौंदी से संतोष चंद्रवंशी, जी। नाल में आ जाथे करौंदी से दिनेश चंद्रवंशी, और बेंजो में आ जाथे भेजरी से मुनीलाल टांडिया, बांसुरी में अंकुश बंजर टोला से, जी। और गायिका अभी के डेट में भेजरी से खुशबू सोनवानी रहती है, जी। ये सात-आठ प्रोग्राम दे हैं। जी। अभी दीपा बघेल नहीं आए करे। जी। और पूरे वाद्य यंत्र पूरे रहते हैं। और पैड में हमारे ये कान्हा सारीवान रहता है, मेरा लड़का खास के, जी। आर्गन पैड दोनों संभालते हैं। जी। और बाकी साउंड मेरा करौंदी से आता है। बस हो गया। तो प्रेमलाल जी, जैसे कि आप मन के गाना ल तो हमर दर्शक मन काफ़ी ज़्यादा ही पसंद करथे, तो आप मन ह भी शुरुआत से ही कोई दूसर कलाकार होही, कोई सिंगर होही, जेखर मन के गाना ला सुनत रहे होहा, सीखत रहे होहा, गुनगुनात रहे होहा, तो आप मन ह काखर गाना हे जेन ला गुनगुनात रहिथव या शुरुआत से सीखे हो, बता रहिथे, आप मन कोन ला प्रेरणा दे हो, कोन ला अपन प्रेरणा स्रोत मानथव? जी, पहले छत्तीसगढ़ी गीत जब रेडियो सिंगर में आए, जी। केदार यादव का गीत मैं गुनगुनाया पहले, हाँ। लोकल में, हाँ। और बैतल राम साहू का गीत गुनगुनाया, और नवल दास बघेल का गीत गुनगुनाया। इनका गीत गुनगुनाते गुनगुनाते फिर धीरे धीरे हमको छत्तीसगढ़ी गाना आ गइस। हाँ। तो धीरे धीरे फिर अपने से फिर मैं गाना बनाना शुरू कर दिया। तो गाना बनाया, फिर जनता बहुत खुश हुई, जी। रिकॉर्ड भी किया तो सबको पसंद आइस, तो मैं फिर खुश माने। तो जैसे कि आप मन ह पहला गाना रिकॉर्डिंग कराए, ओ समय आप मन ला कैसे लगत रहिस हे कि मैं गाना रिकॉर्डिंग कराहा त चल पाही कि नहीं? ए तरह से आप मन ला कैसे आपके मानसिक स्थिति रहिस ओ समय के, चलही कि नहीं, से आप मन के कैसे फीलिंग रहिस हे, हमर दर्शक मन ला बता रहितेव। भारी डर रहा है, जी। सोच में मैं कहूँ कि भाई मोर जो अभी गाना गाए हों, ये सही चल पाइस कि नहीं, हाँ। कोनो सुन पाइन कि नहीं, पर नसीब इतना रहा है कि उड़ गया एल्बम। हाँ। बहुत चलने लगे, जगह जगह सुनने लगे, तो मेरे को बहुत खुश लगा। जी। जी। तो प्रेमलाल सारीवान जी, हम देखथन कि आप मन के गाना ह काफ़ी दिन के बाद ही रिलीज होथे, त का कारण हे, हमर दर्शक मन ला बताते कि बहुत दिन के बाद में ही आप मन ह कोई गाना ला लॉन्च करथव? अब मोर आदत है, जैसे मोर पहले, जैसे अभी भीतरी कोंटा नहीं चलता है, जी। तो ये भीतरी कोंटा जब तक ना मुंदरही, आदमी जब तक ना हटेंगे, तब तक मैं नया गाना नहीं दे करूँ। 2 साल के बाद ही दूसरा एल्बम बनाया करता हूँ। अब अभी एक एल्बम बनाए के तैयारी में हूँ। जी। जनवरी फरवरी तक मैं एक एल्बम बनाहूँ। जी, तो कौन सा, थोड़ा जिक्र हमर दर्शक मन के बीच में कर दे रहितेव, कौन सा आप मन के नया आने वाला एल्बम, कौन सा गाना हवय? अब उसमें मैं रचना रचे हूँ, झिक डारे मोला झिक डारे भैया झिक डारे ओ, कहाँ भीतरी कोंटा म झिक डारे ओ, ये दे भीतरी ओधा म झिक डारे ओ। ये एल्बम बनाने का तैयारी में हूँ। जी, बहुत ही बढ़िया। आप मन के आने वाला दिन में दर्शक मन के खूब ही मया दुलार मिलही आप मन के ये गीत ला। जी। तो प्रेमलाल सारीवान जी, जैसे कि आप मन ह काफ़ी टाइम से लोक कला मन से जुड़े हव, काफ़ी ही ज़्यादा आप मन ला मया दुलार मिलत हे दर्शक मन से, त आप मन ह, आप मन के जितना भी गीत संगीत सुनने वाला, आप मन के चाहने वाला मन ला आप मन ह का कहना चाह हव, जतका भी दर्शक हे वो मन ला? अब मोर तरफ से मोर गीत ला सुनइयन ला और सबो लइका सियान ला, सबो ला मोर तरफ से धन्यवाद। भाई, मोर गीत ला सुन के बहुत भारी पसंद रहता हूँ, तो मैं खुश रहता हूँ, तो मैं उन्हन ला धन्यवाद देता हूँ। और मैं अपने तरफ से पूरे जो पुष्पराजगढ़ की जनता है, छत्तीसगढ़ की जनता है, उनकर तरफ से मोला आशीर्वाद मिले, यह करके सोचत रहता हूँ। जी। तो हम चाहबो कि आप मन कोई प्यारा से, आपसे जो सबसे अच्छा आप मन ला लगत होही, कोई गाना होही जेन ला हमर दर्शक मन के बीच में सुनाए रहितेव, जेन ला आप मन ह खाली टाइम में गुनगुनावत हो। जी, जी। अब अभी के एल्बम में उसको भी डालूंगा करके सोचे हूँ, जी। तो वही ला सुना देता हूँ। गवैया गदी रे, या झिरिया ला झरत झरत झार डारा राम। या गलिया ला रेंगत रेंगत रेंग डारा जो। या भरही चिरैया रे मोला धोखा देवै रे। या पंछी चिरैया रे मोला दगा देवै रे। बहुत ही बढ़िया आप मन के गीत है। तो प्रेमलाल सारीवान जी, जैसे कि आप मन हा जितना भी आप मन के लोक कला मन से जुड़े, जितना भी आप मन के संगीत के सफर रहिस हे, आप मन हा हमर दर्शक मन के बीच में बताओ कि आप मन हा कैसे, कौन सा गाना ल कहाँ से तैयार करे, पूरा आप मन हा अपन जिन संगीत के सफर रहिस हे हमर बीच में रखे बहुत ही बढ़िया तरीका से। तो विदा लेबो ओखर से पहले हमन हा चाहबो कि आप मन के गीत रहिस हवय तोला तमड़त रहेंव यार करके, त एखर भी थोड़ा से हमर दर्शक मन के बीच में रखे रहिथे गाना ला। जी, एला मैं ना अच्छी चपका में गाय करथों। अच्छा। स्टेज में। हाँ। जब अच्छी लाइन आ जाथे, मौका आथे, त एला स्टेज में मारथों। ये तोला टमड़त रहेंव यार, रात के अंधियारी म मैं खोजत रहेंव। तोला टमड़त रहेंव यार, रात के अंधियारी म मैं खोजत रहेंव। तोर ददा ला होही कहिके, तोर ददा ला होही कहिके, मन म सोचत रहेंव, तोला खोजत रहेंव ना। ये तोला टमड़त रहेंव यार, रात के अंधियारी म मैं खोजत रहेंव। तोला टमड़त रहेंव यार, रात के अंधियारी म मैं खोजत रहेंव। अरे धीरे धीरे आयेंव बाई, फाटक ला उघारेंव वो, फाटक ला उघारेंव। एती देखंव, ओती देखंव, बीन के गोटी मारंव वो, बीन के गोटी मारंव। तबो ले तैं हा नइ जाने वो, तबो ले तैं हा नइ जाने वो, मैं हा सोचत रहेंव वो, तोला खोजत रहेंव ना। तो प्रेमलाल सारीवान जी, आप मन के एक गाना रहिस हे सूजी के दवाई, तो बता रहिते कि ये गाना ला आप मन ह कइसे रचना करे हो, हमर दर्शक मन के बीच में थोड़ा गुनगुना रहिते। जरूर गुनगुना देहूँ, सुना देहूँ। प्रोग्राम में तो जरूर सुनाथों, कैसेट में सुनथें, लेकिन यहाँ सुना देथों। नवा हे सूजी नवा दवाई, झन डरा ना बाई ओ। ये कइसे लगथे ओ मोर सूजी के तोला दवाई, कइसे लगथे ओ मोर सूजी के तोला दवाई। नवा हे सूजी नवा दवाई, झन डरा ना बाई ओ। ये कइसे लगथे ओ मोर सूजी के तोला दवाई, कइसे लगथे ओ मोर सूजी के तोला दवाई। ये दवाई वाले गाना ना, एक ठे और है एकरे संग में, ओहू ला थोड़ी गुनगुना देथों। हाँ, बिल्कुल। मैं लगा दिहूँ वो, मैं लगा दिहूँ वो, जानत हों मैं दवाई वो सारी लगा दिहूँ ना, जानत हों मैं दवाई वो सारी लगा दिहूँ ना। एहू गाना ला मैं अपन दिल से बहुत सुंदर बनाए रहूँ। हाँ। तो जैसे कि आप मन ह कोई भी गाना के रचना करथव, तो आप मन ला कतेक समय लग जथे कोई भी गाना के आप मन ह जब रचना करथव तो? जैसे समय बहुत लग जाथे। जी। मुखड़ा आज आ गया, हाँ। तो मुखड़ा ला मैं सही 2-3 दिन में करथों। जी। मुखड़ा ला 2 दिन, 4 दिन, महीनन भी लग जाथे। फिर एकर बाद मुखड़ा अगर सही आ गया अपने हिसाब में, फिर ओखर अंतरा ढूंढथों फिर। हाँ। तो अंतरा महीना, 15 दिन, अउ कोनो कोनो गाना के एके दिन में आ जाता है अंतरा मुखड़ा सब। हाँ। अउ कोनो गाना बहुत लेट लगथे। जैसे मैं एक ठे गाना अपन परिचय रस्ता ला बतात रहेंव, बताए के गीत बनाया। जी। तैं पूछत आबे ओ जलंगा टोला गाँव ला, मोरो प्रेम लाल नाव ला, मया वाले होबे रेंगत आबे ना, सुरता वाले होबे देखत आबे ना। ये गीत ला बनायो। तो ये गीत के अंतरा ढूंढे में बहुत दिन लग गए रहे। फिर आइस आखिरी लिकरी, थोड़ा सा लेट में आ गए। तो अभी तक आप मन ह सब गाना के रिकॉर्डिंग कौन कौन सा स्टूडियो में करवाए? आप मन जब गाना के रिकॉर्डिंग कौन कौन सा स्टूडियो में होए हवय? जी, पहला रिकॉर्डिंग जबलपुर एसबीआर में पहला, दूसरा, तीसरा होइस। फिर चौथा रिकॉर्डिंग मोर फिर स्वरांजलि रायपुर में हुआ। चौथा, पाँचवा स्वरांजलि में हुए। फिर छठवाँ एवीएम में हुआ खपतराई। फिर और पेंड्रा में हुए, फिर दो तीन कैसेट पेंड्रा और एक कैसेट तो हमारे ये बोधक खुर्सी स्टूडियो में होइस। तो प्रेमलाल सारूवान जी, आप मन से विदा लेबो, ओखर से पहले हम ह चाहबो कि आप मन के भीतरी कोंटा के गीत हे हमर चैनल बर स्पेशल सुना रहिते हो। स्पेशल सुना दो। चलो ठीक है भाई। नाना सिकुरिया के नाना सिदुरा, भीतरी कोंटा म बजे तमुरा रे। सुन ले ओ नान बाई, सुन ले ओ बड़े बाई, भीतरी कोंटा म बजे तमुरा रे। फिर गायिका हमर जो है रागनी ना, दीपा बघेल, हाँ। ओहू गाइस, नाना सी निबुआ के नाना सी दाना, प्रेमलाल आय गा, सारीवान आय जी, भीतरी कोंटा म गावत हे गाना रे। सुन ले गा नान दाऊ, सुन ले गा बड़े दाऊ, भीतरी कोंटा म गावत हे गाना रे। तो बहुत बहुत धन्यवाद प्रेमलाल सारीवान जी कि आप मन ह अपन कीमती समय निकाल के हमर चैनल में आए, हमर निवेदन ला स्वीकार करे। बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार है आप मन ला। आप ला भी मोरो तरफ से धन्यवाद है। मोर गाना ला चैनल में डाले ला अपन कोशिश करके आयो, ओहू में मोर घर में आयो गाड़ी करके, तो मोरो तरफ से आप ला बहुत बहुत धन्यवाद है, जय जोहार है। और मोर गीत सुनैया ला सबो झन ला मोर तरफ से जोहार है और मोर तरफ से धन्यवाद है। जी, तो संगवारी हो, आप मन ला काफ़ी ज़्यादा ही प्रेमलाल सारीवान जी के जो संगीत के सफर रहिस हे, आप मन ला सुने बर मिलिस हे कि कैसे मन ह कहाँ से शुरुआत करे रहिन हवय। तो आप मन ह हमर वीडियो ला लाइक करहा अउ हमर चैनल म नवा हो सब्सक्राइब कर ले हो, काबर कि मैं ह ऐसे ही नवा नवा कलाकार मन ला लेके आप मन के बीच में आहा, रूबरू कराहा। तो सब झक ला हमर जय जोहार हवय।